महोदय, बक्सर जिला के चौगाई महादलित बस्ती के सुरेश मुसहर गोलगतनी समाचार चौगाई से बटुए खबर के हेडलाइन सुनी। चौगाई के महादलित बस्ती में एगो व्यक्ति के जेल में मौत भइला के बाद माले आज प्रतिरोध मार्च निकाली। प्रतिरोध मार्च डुमरांव माले कार्यालय से लेकर और मंडल मुख्यालय तक जाई। खबर का बा विस्तार से जानी। 23 जुलाई के पार्थिव शरीर एगो महादलित बस्ती चौगाई के सुरेश मुसहर पिता टेंगारी मुसहर के चौगाई में अइला के बाद खलबली मच गई। माले के प्रतिनिधि प्रखंड सचिव वीरेंद्र सिंह 5 सदस्यीय टीम लेके ये स्थल पे पहुंचनी चौगाई के महादलित बस्ती पर। इजा पहुंचला के बाद तुरंत यहाँ के सरकार से मांग कैनी कि एक न्यायिक जांच होखे कि आखिर जेल कारागार में ई व्यक्ति के विक्रमगंज उप कारागार में मौत हो गई रहे। ई सुरेश मुसहर शराब पिए के मामला में जेल में बंद रहन, जेकरा बाद इनकर मौत हो गई। मौत के बाद अब माले एकर मांग कर दिले बिया। मांग में माले के विधायक अजीत कुशवाहा सदर में भी बोल चुकल बानी कि टेंगारी सुरेश मुसहर पिता टेंगारी मुसहर घर चौगाई इनकर न्यायिक जांच होखे के चाही कि आखिरकार जेल में मौत कैसे भइल, एकर जांच होखे के चाही। साथे साथ इनका के मुआवजा राशि मिले के चाहिए। एकरा के लेके आज बड़ा खबर मिल रहा बटुए कि माले के प्रतिनिधि सैकड़ों महादलित लोग के लेके डुमरांव माले कार्यालय से प्रतिरोध मार्च निकली है। ये प्रतिरोध मार्च और मंडल कार्यालय तक जाई। माले के प्रखंड सचिव वीरेंद्र सिंह बतैनी कि जौना तरीका से जेल के अंदर यह व्यक्ति के मौत हो गई बा दुखद बटुए। साथे साथ यह व्यक्ति के तत्काल मुआवजा राशि सरकार उपलब्ध करावे। एकरा के लेके माले के विधायक भी सदन में बोल चुकल बानी। सब कुछ भोजपुरिया समाचार दिखाई, खबर के अंत तक देखब। साथे साथ काल अंसारी के बस्ती मनोखपुर बस्ती में माले के प्रखंड सचिव पहुँच के लोग के संबोधित कैनी। संबोधित कैला के बाद कहनी कि यह कार्यक्रम में बढ़ चढ़ के हिस्सा लेवे के बटुए ताकि न्याय मिल सके, महादलित लोग के न्याय मिल सके। यह मौका पे सारा महादलित लोग भी हामी भरले। साथे साथ बड़ा खबर बटुए कि आज प्रतिरोध मार्च डुमरांव माले कार्यालय से लेके अनुमंडल मुख्यालय तक निकली। इसमें सैकड़ों महादलित लोग शामिल रही। एक अगुवाई माले के प्रखंड सचिव वीरेंद्र सिंह करब। साथे साथ सबके हाथ में बैनर पोस्टर रही। अजीत कुशवाहा और सबके बता दें कि माले विधायक डुमरांव विधानसभा के सदन में ये बात उठा चुकल बानी कि जौन जेल के अंदर सुरेश मुसहर पिता टेंगारी मुसहर के मौत भइल बा एकर न्यायिक जांच होको। साथे साथ मुआवजा के राशि तत्काल दिहल जाओ। 23 जुलाई के इनकर पार्थिव शरीर जेल से चौगाई आयल रहे, जेकरा बाद यह प्रकार के मामला उठल बटुए। इनकर लड़का सुरेश मुसहर के लड़का छोटक मुसहर भी कार्यक्रम में शामिल रही। सुनी बयान। महिला कमेटी के हम आइल बन कुछ कहे का कल सब लोग चली नु माने एकदम हमनी के कसम खाई के चले गए। मान करी यार कि जे सुरेश मुसहर मर गए जेल के अंदर उनका के मारे वाला लोग को जेल सजाई दे। हां एक बात। दूसरा बात कि उनका परिवार के सुरेश मुसहर के परिवार के बाल बच्चा के तू 4 लाख रुपया मुआवजा दो, ओकर राशन दो, ओकर घर बनावो। कि हमनी के मांग करे के बा जितना भी हमनी के मुस्टोली बा, जितना भी मुसहर साथी लोग बा, वो लोग भी तारा जाल के रात छापेमारी में का होता कि गलत आदमी तो बोला ही बस सही आदमी पकड़ा, सही आदमी छुड़ाता होता क्यों। तो हमारी कहना बा कोई छापेमारी उनका करे के बाद तो कोई के चलो समूह आई जरा में निकल ओकरा के हमके दूसरी हो गई, जरा में ना निकल ओकरा घर में ना ढुकी आदमी। बात सुन ले नु तो किया है या कहना से ना हो या हो या कहे चले जाओ। बात समझ नहीं जा सकती। ये बात हम कहते हैं। हां वो अच्छी अग्रह है। अब इस सवाल हो जाता कि रौदा सब में लिया जोरी बात जैसे इस साथी कहलन कि हम गाड़ी को देतनी एगो गाड़ी से तो होई ना। सुन पे बात
तो हमारी बात सुनी जाए। अध्यक्ष महोदय, बक्सर जिला के चौगाई महादलित बस्ती के सुरेश मुसहर पिता स्वर्गीय टेंगर मुसहर के विक्रमगंज उप कारागृह में हुई मौत की न्यायिक जांच एवं आश्रितों को अविलंब मुआवजा के भुगतान करने की मांग करता हूं।